Shouta dari subscribe umuri Jesu juang boleh tiap halo saya ikut आणि itu 7 miles like आमचे होते आम्ही आज ती कपडे घालून आमचे दुःख कोस आमचे सोबतची पीडा रोग देवात कुठे आणि खरी आमचं जोणेकलाचो क्रिस घेऊन जेसूच्या पाटल्यान वचून सायकल मेळ्ळी उजवाड करपाक ठाणा हांगा रावतली एक परिस्थिती खबर हो संसार सोडून गेल्या बापाच्या दारात पावल्या आज आम्ही तिची गती मागून राहिल्या देवा तुझी कापणूक करून अजूनही देव आपल्या घरात पाहून सासनाचे गॉड देवाचे दास देवाची गॉड तुम्ही पाहून किती आम्ही सोबत केली आणि मागल्या देवा तुझी कापणूक करून आणि भेट देवाक म्हणून जायते फावटी आमी चुकल्या आमी एकामेका लागीं झगडल्या एकामेकाक आमी खेळल्यात खबरो केल्यात दुखयल्यात जायते भाशेन उगड्या उगड्या चुकल्या देवा लागीं आनी एकामेका लागीं Angkatkin surga dewa आणि तुमका मुसलमान सरदा मोडाची मनान सर वाईट कदर मोडे सुरू आवेन साहित्य पात्र केले हमसो बोलत्रा त्याचा सुरुवातीत सरळ सांगतो सोपल्या दिवसात बोलतात आणि तुमका बाबा मिळणार सोपविदार देव आमची कापणूक करून आमची पात्र लोक आमकां सासण्याच्या जिविताक पावो आमच्या सगळ्याची पुढचं देव आपल्याला केलं तिची तसेच मागून जायला आपल्याला किती सर्वेश्वरांचे बाप्पा तुझ्या पुत्राक खुर्सार उभारलो तेन्ना ताची आवय ताच्या कोश्टात दुखांनी वांटो घेवन खुर्सा म्हणून उबी आसली सासणाची जाणवायची ही तुझी मांद करून या संवसारांत जेजूच्या कोश्टांनी मोगान वांटो घेवन आणि स्वर्गात त्याच्या पुनर्जीवनपणान भागीदार जावन आमचे दुखेस्त मायेचे घडोवणे आमकां फावो म्हणून आमी मागतलो आमच्या सम्यातले पुत्राचे क्रिस्त तो खरो देव पवित्र आत्म्याचे एकवटान जियेता आनी नाजूक जिविता
सोयरे चिटी वेळेक वाचप. आपल्या संवसारांतल्या जिवितांत जेजून वयल्यान मोग मारून आनी तुका बोलोवन आपणाक मोनांतलो वाटावो सांगतालो. ताका मागणें आनी वखदां केलीं तेन्ना ताची कोंकणी पासत देवान ती आयकली आनी देवाचो दूत जावनूय आपल्या गोश्टां वरवीं घालतेपण कितें तें तो शिकलो. आनी बाबान ताका सोबूत केल्या उपरांत तो आपणाक घालपी आसलेल्या सगळ्यांक सोडवणीचें कारण जालो. देवाचें बरें सभा माये मोगान म्हाका सोडयत सर्वेस्परा. सर्वेस्परा हांव तुका शेवना घेता. म्हाका कधीच दोशेक घालूं नाका. तूं प्रमाणीक देखून म्हाका दिला. म्हजे विनोवेक कान दी. बेगोबेग म्हाका सोडून घे. सभा माये मोगान म्हाका सोडय सर्वेस्परा. तूं म्हजें कडक. तुजें म्हाका दार दी. तूं म्हजो किल्लो. तुजे भितर म्हाका आस्पाव दी. खरेंच तूं म्हजें कडक. खरेंच तूं म्हजो किल्लो. तुज्या नांवा खातीर म्हाका जगय. म्हाका वाट दाखय. सभा माये मोगान म्हाका सोडय सर्वेस्परा. चोरां मांडलेल्या झाडार म्हाका पडूंक दिवं नाका. तूं एकलोच म्हजो आदार. तुज्या हातांत घालता म्हजो हक्को. तुजी बाय म्हाका सोडवण ना. सर्वेस्परा विस्वासी देवा. सभा माये मोगान म्हाका सोडय सर्वेस्परा. पूण हांव सर्वेस्परा तुजे फाटीर नासला. तूंच म्हजो देव. होच म्हज्या काळजाचो उल्हास. तुज्याच हातांत आसा म्हजें जिवीत. म्हाका पिडापी केल्ल्या दुस्मानाच्या हातांतलो म्हाका दिवार. सभा माये मोगान म्हाका सोडय सर्वेस्परा. तुजी भोवती कोतरिल्ल्यान तुवें दिल्लें. तुका शेणोना येतल्यान तुवें ताका फावो केलें. केदें पयलें म्हजें भलेंपण सर्वेस्परा. सगळ्या मनशाच्या दोळ्यांत घाल. सभा माये मोगान म्हाका सोडय सर्वेस्परा. उद्गार करा सगळीं रावया. Bagian akwal Maria, tu खरेंच सोडून घाली. तुजो जीव दिनासतना जेजूच्या क्रुसा मुळें रक्त साक्षीचो मुकूट जिखलोय तुवें सारकें. Sobie tudzie sobie Luka प्रमाणे जेजू ख्रिस्ताचे शुभ वर्तमान. जेजू विशीं म्हणत तें आयकून ताचे आवय बापाय वचत आसताले. तेन्ना सिमियोन तांकां आशिर्वाद दिलो.
आणि मागे ताची आवयक ताणें म्हणलें, आई इस्रायलांत जायतीं जाणां भूंय पडून आनी जायतीं जाणां नव्यान उठून तशेंच कोण ताचेर आड वचून एक गुरू कशी देवान ह्या बाळकाक नेमला. ह्या वरवीं जायत्याची गुपीत चिंतना उक्ती जातली आनी एक तोरसार तुजो आत्मो आस्पास दितलो. जेजू क्रिस्ताचे शुभ कोस दूध कुरीस आमच्या जिविताचें नांव. आनी ह्या कोस दूख आमी घेवन चलची गरज. कित्याक आमच्या दुनियान जेजून सांगलें, तूं म्हजो फाटल्यान करूंक सोदता, तूं स्वर्गाक वचूंक सोदता जाल्यार म्हजो कुरीस घे म्हज्या फाटल्यान. आमचो कुरीस आमची सुटणेचें आग्यार, आमचे दूख आनी कोस सुटणेचें आग्यार. जायते फावटी आमी पळयता मनीस केन्नाच दुयेंत आसना, पूण शेवटाक आपल्या जिविताच्या शेवटाक व्हडली पिडा लागता आनी व्हडले पिडेन तो तोल म्हणटा, वळ म्हणटा. बाकी पावल म्हणटा, कोणेच असले देणे भायर मारचे न्हय, खालो उडोवचे न्हय. ही आमचे सत्तरीचे आग्यार. ती देवाची आवडी जावन विचून काडली म्हणून आयकून आनी आंकवार थोडी कुरबेस जातली म्हणून आयकून आतांच आमी आयकलां तशें सिमियोन तिका सांगता, आनी एक तोरसार तुजो आत्मो आस्पास दितलो. आनी सायबीण मारली देवाची मागणी देखून सोंपली आपल्या चिंतन केला. जेजू भुरगो तेंपलांत सांडलो उरलो. हांव खूब दूख मारया पडून गेली. जेजू वाडटा वाडटा लोक पिसो म्हणूंक लागलो. खूब सायबीण मागीर अपमान केलो लोकांनी. जायते तरेन सायबीण मागीर घेवन तांणी सांगलें, तुज्या पुताक घाल भितर घाल, तो मेला करता, पिसो जाला. जायते दूख सायबीण मागीर जेजू वाडटा आसतना पडलें. आनी शेवटाक जेन्ना ताची मीठ जातली, सायबीण मागीर उबी आसली आनी लोक अशें म्हणटा तें आयकून ती खूब दुखली. ताका कुर्सार मार, ताका कुर्सार मार, बारराजाक सोड, तो शेजारचो इश्ट न्हय, ताका मरणच फावो. खूब सायबीण मारली. जायते जाण म्हणटात सायबीण मारची दुखी साप पूण मेजूंक जायना वस्तू दुखी. अनुपरांत जेजूच्या खांद्यार कुरीस घालो, सायबीण मार थंय ताचे बरोबर चलता. आनी चलतली तशी जेजूचें दूख आपलें दूख करता. जेजू कुरीस घेवन पडटा आपल्या आवयक पळयता. एक एक ताची बोटणे, एक एक तोरसार. आनी शेवटाक तुकयांचो हार ताच्या हातार पांयार कुर्सार खेळप आनी उपरांत ताका कुर्सार उखलतना सायबीण मारली. केदें व्हडलें दूख. मनशाक सांगूंक जायना तसलें दूख. आनी ह्या सगळ्या कश्टाचेर दुखांची तेंगशी जावन आसली जेन्ना जेजू म्हणटा, अशे तरेन हो दूख आनी जिवाक म्हणटा ती तुजो आनी प्राण सोडटा.
आयज आमच्या जिवितांतली जाणाटे दुसऱ्यांनी आमचेर थापलेले, दुसऱ्यांनी आमचेर केल्ले, आमी मनशां इतली एकामेकाक दुखयतात, आमी मनशां एकामेकाक इतले तरेन खातात, आमी मनशां एकामेकाक जाता तितलें दूख चड दिवन वावुरतात. कित्याक लागून भाटां, भेसां, झाडां, सुवातेर इतले आमी मनशां आनी जायते फावटी आमी भोग घेता दुसरो मनीस फसवता, दुसऱ्या मनशाची खोस पळोवन आमी खुशाल जाता. देवान केलें तुका त्याच खातीर आमी सेकंडाचे भाशेन दुसऱ्याचो मनीस तातूंत उबी घालप, खोस तुवें ओगीपणी करून आनी ती सोडवणेची आद्याक जाली जेजू बरोबर तिणें सोडून दिली. आयज आमी ही आमची बळीचो उदास करता. जायते जिवितांत तिणें केलें, जायते जिवितांत तिणें सोंसलें, लोकांनी तिचेर जायती घरांनी घातली, लोकांनी जायती तिका दुखयली, बच्च्यांनी दुखयली, तिचेर सगळ्यांनी वचून सोडून जालें, हो संवसार सोडून जालें. शेवटाक आमचें म्हणटा तें कांयच ना, फकत आमी बऱ्यो पोरण्यो वो पात्र केल्यार ती घेवन आमी स्वर्गाक वयतले. बरी जियेल्यार ती जरूर स्वर्ग राज्यांत पावतली. आमी आयज ती आमची बळी खातीर मागुया. देव तिका सुखीची रात पावय. जायत्या संवसारांत तिणें चालली, देवान तिची पात्र बक्षून ती पूर्व करीत ना. देव आयच्या दिसाक आमच्या मागण्यो वरवीं सुखीची रात आनी आमी ह्या संवसारांत चलता, जिवीत बदलून कठीण जाता. आमकां जाय तशें आमी जिवंक सोदता, कितें व्हडलें घर बांदता, आपलेपण, नाटकाय, क्रोध, कामचार, एकामेकाचेर आमी झुजता, भाटां, भेसां, शेवटाक कांयच उरना. बरी मनशां जावंक मागुया, बरी क्रिस्तांव जावंक मागुया, पातक सोडून देवाची परतून दिवंक मागुया. तेन्ना आमी सुखीची रात म्हज्या बळीदान बाबा तुमच्यानी म्हजें बळीदान सत्पगेदार देवा बापा मान्य प्रसन्न आसा बाबा. भोग खावन म्हळ्यार बापा जेजूच्या खुर्च म्हणून उबी आसतना आंकवार मारी ताची आवय तुवें आमची दोयाळ आवय करून दिली. येंदेणे ओळखून आमच्या दुखीस्त आवयचो माये
या आजच्या बलिदानाने खेळीतपणे आम्ही तुका भेटून तुझ्या पुत्रा जेजूचे नाव घेऊ. सोबीसकोर तुमचे स्तोत्र आमची खास सर्वस्रात आमच्या देवा दिनवसिया सर्वस्रात सोड विदाराला साथीच्या सोडखडी सोडखड जेजू ख्रिस्तांच्या समयवरवी आम्ही तुका दिनवस करू ओकायदो देखीचो आणि आमच्या फायद्याचो तुगेच मायेची नित्यात्मक मारी आम्ही आयज नमन करता एका काळार आम्ही तुका भाकणटा तुका वंदिता तुझी कीर्ती करता आपल्या अंतरपणाची गोडवीक सांभाळून पवित्र आत्म्याची कृपेन तुझ्या एकल्याच पुत्राची ती आमणी जाली आणि सासनिक प्रकाश तिने संसारात पावयलो तो जेजू ख्रिस्त आमचो स्वामी ताचे उदेशीन देवदूत आणि सगळीचो सगळो दवरदार तुझी तोड महिमा बाखणटात तांचे सांगती आमचेय काळे मेळून आनंदान आम्ही तुझी स्तुती करता बापा खरंच तू पवित्र तू सगळ्या पवित्रपणाची जोर तुझ्या पवित्र आत्म्याक धाडून ही देणी पवित्र करून आम्ही मागता जाऊन ती आमकां आमच्या समय जेजू ख्रिस्ताची कूड आणि प्रगट आपलेच कुशल स्मरण सतत विचारी ताणे उडत तुका दिवस तो म्हटलो तो आपल्याशी सांगलो आणि म्हणे हो तुम्ही समज घ्या आणि खाया ही म्हजी कूड तुमची कासत समर्पणाची तेच प्रेम जेवण जातच ताणी काच कलोबेन ठीक बसलो ती आपल्याशी सांगतली तुम्ही समजून घ्या आणि आपले पिया ही म्हज्या रक्ताची कास नव्याने सासनीक कराराचे लोक हाताचे पक्षडे मिळच्या तुमचे बसत आणि समज म्हणच्या बसत ते बाबा केले हे म्हज्या उगडसाक आम्ही भक्तीपुरी ग्लास अनवजीवित समुद्र ही सगळीची काळ तुझी मुखार येऊन तुझी सेवा करून आमकां फावले देखून आम्ही तुका देव बसता आणि जेजूची कूड आणि रगत संख्येला समजता पवित्र आत्मे वरवीं एकठांय करून आम्ही मानता मागता सर्वस्पलांत आख्खी पृथ्वीचेर विस्तारले तुझे पवित्र सगळेचे ग्लास फ्रांसीस आमचे बदलून करता फिलिप नेरांची गोळी करता आणि सगळे उद्देगी वर्ग बरोबर तिका प्रतिमापर्यंत मारली सर्वस्पलांत तुझी चाक करून
दादाची कापणी करून तिका ह्या संवसारांतली एक वर्स फाटीं तुवें आपणली जशी पवित्र स्नान वरवीं जेजू बरोबर ती मेली तशीच ताचे बरोबर ती पुनर्जीवन आसा पुनर्जीवनाचो भरोसो दवरून मेले ती आमच्या बांगडीची तांकांनी तुजे सर्वतीन मेल्ले संवसार तुजे पडसुडीत मुखवट पडून पावतो आम संवसाराची दय केल्या आमपर मरी देवचर्यान आमची माई सांगती तिचो पती बगीन तुझे बगीन दोन पेद्रो पावलो आंद्रे फिलिप जाकोब बर्तोलोमेव आणि बगीन फ्रांसिस बगीन जेम्स अस्तेचो बगीन फ्रांसिस मार्गरेट कोलकाताची मदर टेरेसा आणि सगळे कुटुंब मानवले ते सगळे भक्त बरोबर सासरीच्या सुखांत वाढवली त्याच्या संतानाची महिमा गाऊन भक्त पावतो जेजू ख्रिस्ताचे पुत्र त्याचे सुबोधी त्या जेजू संता त्या जेजू गान पवित्र आत्म्याच्या एकवटान सर्व पितर बापा सर्वोत्तम आणि वैभव तुका सासण्याच्या सासना वर्षाच्या विसार राहिला किती भेटून राहिले आणि हे भेटून आम्ही आमचे जीवित किती करू अपने थोड़ी सी बात तुम्हें थोड़ी सी बात जिससे जिस लोग हम चलो पावन सकीचा तुझे नाम भूमि इस्लाम तुझे नाम जमती हम चलो सोचो क्लास संगति आणि तुम्ही आमचे केलेलं तुझ्या आमची पात्र बोल आणि कमजोर गाडी करून दिली दयेची संस्कार करते सगळीच्या सुखात आणि आमच्या सुरुंदराच्या ख्रिस्ताच्या आम्ही भरोशावर प्रेम तुरंत तुझे उदाहरण की सगळे पात्र कंपलेंट सुटोय आणि सगळ्या कंपलेंट स्वामी जेसू ख्रिस्ताचे जे दोन रूपांतरण आणि एकदा तो आमकां जणकले म्हणटा तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता सायबा आमच्या पात्रांचे न्हय पूण तुजे पवित्र सवेच्या भारताच्या क्रिस्तांत आनी तुजी खुशी परमणे तिकांनी आमकां जणकल्या शांती दी आनी तूंच आमकां सगळ्यांक एकवटान सांबाळ जो जियेता आनी विलासून चलयता सासणेच्या सासणां स्वामीची शांती सुरक्षा तुमचे स्वामी शांती दिया शांती तुमची सगळं देवाची संसाराचे कापा गेले देवाची संसाराचे कापा गेले देवाची संसाराचे कापा गेले देवाची शिडी संसाराची पात्र शिडीचे जेवण कपिल्याने आम्ही सोपले सुपारी
So when you got to show at the grand clear, D27 motion of the bottom.
प्रार्थना. जेजूच्या आमच्या खूब वगड बाकीकांक धर्माच्या दुखींचो उगडास करून आमकां सासणेचें जिवीत जोडलां. त्या भुमिकांच्या जिवनात आमी आतां वांटो घेतला. जेजूच्या कश्टांत जे कितें उणें आसा ताचे माप पवित्र सभे खातीर आमच्या जिवितांत भरून हाडून आमकां कृपा दिवंक मागता. क्रिस्तांच्या समेवरवी तुम्ही जाणां आतां कर्फ्यू घातलेली आहा. कर्फ्यू हाडून तुजो आजुनी पोरतात लग्नाक लोक तुझा करपाक जाना आमच्या हांगा लागशिरी फामिलीची मेळ ताणें सुरू करूंचे हांव पयलीं बरें मागलें करचो पूण ह्या वेळार आमी तिचे खातीर आनीक सुद्दां मागणी करतले. सोबीस्कोर तुमचे सोबे आसूं. स्वर्गपिता देव पापणी पवित्रात्मा तुमचेर आशीर्वाद करूं. उठल्या क्रिस्ताचे शांतीन तुमकां देवा म्हज्या जिवाच्या आत्मो म्हजो थारिला. जशें मी ताणेता उदकांत वावती सोडिल्ल्या तुका देवा मोगाच्या आत्मो म्हजो पत्रेकता जाता. तुजो उजवाड म्हजे प्राण तूं विस्वासी म्हूण पळय. तुजे उर्चीत दोंगराची धोयन म्हाका वाट दाखय. देवाक म्हज्या जिवाच्या म्हजो आत्मा थारिला. ताचे मुखार येतलो ताचें दर्शन दितलो. देवाचे विधी मुखार विस्वास धरून हांव पडटा. म्हाका संतोश दितल्या देवाशी सोडून घेतला. आपल्या भाव बहिणांना सोडून गेले. संस्कार सोडून गेले. हे जिवीत सोडून गेली. तिचे पाण्याशी आम्ही वयतले आनंद आसतली आनी माहिती आसतली ती प्रत्येक मागणी म्हाका लागली तिचे आनी आमच्या जाता बाबा आमचे मागणे आयकून घे. देवाक आमची भयण हो संसार सोडून गेल्यार एक परस ह्या संवसारान जियेतना सगळींच्या जिविताच्या बरोबरच्यान ती जियेली. हें सासणीक सूख तिका बेगीन मेळचें करून बापा लागीं मागया. ह्या संवसाराचे कोस त्रास अनुप्रांत सरकार आमकां मुकूट मेळचो आसा ताचे भितर कसलीच अंतर सोद करूंक जायना म्हूण आमी उठूं आनी हें संवसारी जिवीत मोगान जिवन देवा लागीं मागया. ह्या संवसारांत जियेतना आमी सदांच मरणाक तयार आसूं. आयज म्हाका फाल्यां तुका आनी हे करून देवाच्या आगोण्यांक सदांच राज्य आसूं आमकां दीप व्हड दिवून देवा लागीं मागया. मरण वरवीं आमकां नवें आनी सासणाक तपता तसलें जिवीत सुरू जाता म्हणून आमी ओळखून घेवन आनी ह्या स्वता प्रमाणे आमी जिवन
आमकां कृपा दी म्हणून बापाला ती मागूया. ही आमची बळीची कपची दुखी जाल्ली एक वर्सा उपरांत तांकां व्हड कृपा दी म्हणून हें दूख सोसून बापाला ती मागूया. आमी ह्या संसारांत चलता आसतना ही आमची भयण आमच्या आदीं गेल्या, आमी फाटल्यान जातल्यावर आमकां जाणबार बाबाड बोरमोसो खालतिकाय देवाचो मोग आमच्या काळजांत घालून आमी बरीं मनशां जावन बापा लागीं मागुया. आमचे बाबा तुझें नांव बरें आसा, तुझें राज येवं, तुझी खुशी सगळ्या जाग्यार तुझी आमच्या सगळ्या आनी तुमी आमची जिल्ल्यात वचता तशें आमची कांतून वच आनी तुमकां तांदूळ नमन लेखी दवरली सोदे आसा सुरक्षीत सोदो आनी सोदोची खुशीची फळ जेसू पाकिती देवाची माई आमी पापी खातीर विनंती कर आतां आमच्या मरणाच्या लागतली तांच्या लागीं मागता तुमी शिवेची दुसऱ्यांनी आमी पांय सतत तुमकां जाय जाल्यार कोणाची भेट शेवटो प्रयत्न करूया. आरेकडी वाटतो शेवटो की